सर्वे श्री रामदेव जी महाराज की जय हो। तो आप अन्नदाता पूछे है। अरे। ए बापजी, आप केवो हो। हाँ। रागस है, रागस है। वो आई नो कई ठा पड़ी। हाँ सा। अर मने ठा कई पड़ी। अरे बताओ। आप केवो तो ठा पड़े। हाँ। बालीनाथ जी केवे भाई, एड़ी बात है। हाँ सा। एक तो वो खातो खातो पीवे जणो नळी रो खटन खटन खटको बाजतो ही रेवे। जय हो। पछे वो एड़ो बेवे है। हाँ। तो खे किकर उठे बठूड़िया नो आंधी आवे ज्यों। जी हाँ। अने पगां ऊं है जको धंधुकार उड़तो ही रही। अरे। अरे वेजन भाई, थू देख लेजे, हमें दुष्टी आवगो है। हाँ। तो के बापजी, आ एड़ी रचना, यो आप बातों करता जड़े तो भाई आवो और भरो। हाँ, आई। खटन खटन करतो आयो। जय हो। जणो बालीनाथ जी कहे, देख ले, वो खटको बाजे है। अरे, आवे। आर वो देख, बतूड़िया बीजा उठे, उनाळो है। अरे। आर आयो तो है जको मार खत्म कर देई। अरे। अटके ना आयो यूं जाफर। हाँ। रामदेव जी महाराज कहे, बापजी, हमें आप तो राक्षस तो आवे है ना, आप थे हम ही मने मिलो तो छड़ावनी बात करो। हाँ, हाँ। हमें मैं किए तक। अरे। बापजी, मने तो आप शरणों में ही राखो। अरे। ये आने तो खत्म कर दे, मैं की जगह जाऊं, मने कुण छोड़ाई? अरे। तो के बापजी, मने तमे आपरी ओट में राख दो। हाँ। तो के भाई कुटिया में जा परो, अरे। पड़ी है, हाँ, ओट परो हाय बजाजे मती। हाँ। उन्हें ठा घणो पड़े। अरे। आज हा बजा दियो तो खा जाला। जय हो। आप रामदेव जी महाराज है जको जान कुटिया में होगा है। अरे। आर बोला बोला सुखरी नींद में। जड़े आयो परो। जय हो। आन बालीनाथ जी ने केवे, बापजी, आज है जको आपरे धूणे माथे सुगंध आवे मानखे री। मानखे री सुगंध आवे है। हाँ। आर खुशबू बहुत अच्छी आवे है। अरे। आ मैं भी भूखो हूँ। हाँ। मने यहाँ जो भोजन मिलियो कोई नहीं। हटकर बता दो। अरे। ये जो आपरा पाकड़ बोलेला। अरे। बालीनाथ जी कह्यो रे भाई, थू बारे बारे 24 कोस री भोम में मानखे री जात रो नाम ही राख्यो कोनी। हाँ। अठे मानखो आवे कठो? अरे। भाई, थने सुगंध म्हारी ज आवे है। हाँ, मैं ही हूँ अठे। मैं ही हूँ भाई, मानखो दूजो है कोनी। अरे। तो के बापजी, आपरी सुगंधी ने मैं ही ओळखूं हूँ। अरे। आर आपरे कोई आज अठे कुटिया में कोई नयो मानखो छिपायोड़ो है। हाँ। मने बता दो। अरे। महाराज के भाई, अठे तो कई कोनी, क्यों करे? हाँ, अठे कोनी कोनी, मैं एक ही। हाँ, यूं करतो करतो बापजी ने कह्यो, हमें आज बापजी आपरो नंबर है। अरे। मने भूख घणी लागोड़ी। हाँ। आर मने शिकार मिलियो कोनी। अरे। यूं मन में विचार करियो, जड़े अन्नदाता मन में जाण्यो रे, म्हारे कारण कई दुष्टी गुरु महाराज रे धक्को नी दे दे। हाँ। यूं कर परा न आप है जको बालीनाथ जी कुटिया रे बगीने माथे ऊभा है। हाँ। और राक्षसी बारले पाए ऊभो। अरे। जड़े का आपरे गुरु महाराज ने झड़पी गा नाका ले मों आवनी कोई पग हिलकायो। जड़े गुरु महाराज है जको मों आवनी देखन करी है, जड़े आप है जको कहे वो गुरु महाराज कने कहूं करूं, माल तो उठ लियो है। मायने है। हाँ। अरे। यूं कर परा न आप है जको जान गुदड़ी खोसनी हरू करी। हाँ, हलाई। हमें रागड़ गुदड़ी खोसे है। हाँ जी। यही है जको गुदड़ी बधी हुई जावे पर पारी नहीं। ओहो। खोसतो खोसतो गुदड़ी रो ढेर लागो है। जय हो। आ राक्षस काठो कायो गो। हाँ। खाण खाण पिरियो भीज गो। हाँ। आ मन में विचार करियो है। अरे। भाई दुनिया ने दोरा घणा मार मार ने खाया है। हाँ। दुनिया कहती ठाले भूले ने जोत रो धणी पूगे है। हाँ, आज वा है जको बात रो हाचो परतंग होय दिया है। इस बात में कई कमी है कोई है। नहीं। जड़े का अन्नदाता है जको मुंडो उघाड़ियो ने किरण पड़ी सूरजी री हसी। जय हो। के है जको बालीनाथ रे कन्ना कोपन ढूका है। ओहो। आप तो है जको गुदड़ी छोड़ परा। हाँ। राक्षसियों नाहूं। रुको है। अरे। और हमें रामदेव जी महाराज है जको ऊबा हो परा जान गुरु महाराज ने के, बापजी। हाँ। भाभी जावे है। अरे। और आपरी रजा हुकम तो है। हाँ। है जठे मैं है जको गाड़ दूं के। अरे। यूं कर परो बालीनाथ जी हामी जोयो रे के इजे तो डरतो हो। हाँ। और हमें आगो नाटो मोटी मोटी बातों करे तो भाई यूं थार खने जुतो नी रे। हाँ, पहला कौन है? हाँ। यूं कर आप आओ ध्यान करे को अंदर में बात करे। रामाराज कुमार की जय हो। सभी संत महात्मा की जय हो। बालीनाथ जी मन में विचार करियो रे भाई, बात तो कुछ न कुछ कोई और है। हाँ। खुद तो टाबर जणो 5 वर्ष रो तो। हाँ सा। और हमें 25 वर्ष रो जवान आयो है। अरे। और आप तो अबे है जको बात में पछोणी नी। हाँ। कला कोई और है। दूजी है। हाँ। पांचों सूतो पच्चीसों ऊटियो, भड़क ऊपर मूस सवारी। सवारी रे। आप कहो भाई, इदूर तो ढूंढ तो मोए कुटिया में छिपियो है। हाँ। और हमें है जको मोटी बात घणी करे रे। अरे। यूं करन आपरी सुरत है जको बालक रे हामी पड़ी न के मोटो जोर जवान। और ऊपर मूस सवारी आदमी है जको भगवान रो अवतार है। अरे। और इनो भैरू राक्षस रो वध करने वास्ते ही आयो है। अरे। अन्नदाता महाराज कहे, भाई, छूको ही मती। हाँ। है जठी पापी रो पापो काट दो। हाँ। जणो आप कहे। अरे। पांचों सूतो पच्चीसों ऊटियो, ऊपर मूस सवारी दे। सवारी दे। के बाला सुणो सिद्ध स्वामी, हमें भैरो राक्षस मारी दे। मारी दे। हे बापजी, आपरो हुक्म हुए। हाँ। तो मैं है जको मार इनका खत्म कर दूं। जय हो। परभाते निजरां साहिब रा हाचा सुण सारी दे। सारी दे। इन जोड़ वाग धणी ने धावे तो रामदेव जी मदद। सारी दे। रामदेव जी महाराज की जय हो। तो आप है जको राक्षस रे लारे दौड़ परा। हाँ। घोड़े असवार होई। हाँ सा। और आप है जको राक्षस रो पीछो करियो है। अरे। और राक्षस ने है जको पकड़ भाले मोय घाल ऊभो करियो। जय हो। राक्षसियो कहे, हे बापजी। हाँ। मने छोड़ दो। अरे। और हमें आपरे है जको नेड़ो आगो ही भंग कोई नहीं। और बापजी, मैं दुनिया ने घणी मारी। हाँ। और हमें आप कहो तो मैं आई भी छोड़। अन्नदाता के नहीं भाई, घणा दिन होया है। हाँ। पकड़ पकड़ डोरा घणा भाई खत्म करतो रे। हाँ सा। थने छोड़ूं तो कोनी। अरे। तो के बापजी, कई करियो है जो मने बचाई है। देवो। जणो आप है के भाई एक बात है। हाँ। मैं भाले में बींद परो, थने चारों ही खूंट रे मैं फेरूं। घुमाऊं। जठे राम जी रो नाम नहीं लेवे है, उठे थने उतार दूं। हाँ। पछे भली भाई रे थने छुट्टी है। जय हो। आप है जको भाले में घाल चारों ही दिशा में फेरियो है। अरे। अब राम जी रो नाम तो एड़ी जगह ही कोनी भाई, की जगह नहीं लेवे, सब जगह फेरियो तो राम जी रो नाम रंगदार पड़े। राक्षस कहे, हे बाप जी, मैं तो गियो हूँ, उठे ही है जको राम जी रो नाम लेवे है। हाँ। मारे तो बाप जी जगह है ही कोनी, है नहीं राम जी रो नाम रटे है। जणो आप कहवे। अरे। सात गेड़ियों ने सारू दिश फेरियो। फेरियो। हमें जठे जावे जठे राम बसे। बसे। केवे भैरो सुनो सिद्ध बाळा, हमें ओट आपने राखी। ए बापजी, मने कठे जगह नहीं है। हाँ। मैं तो आपरे शरणों में ही रहूं हूँ। अरे। आप है तो मने यो क्यों है तो छोड़ दे। भाई, यो तो थने मैं नहीं छोड़ूं। हाँ। तो के बापजी, मने कहीं न कहीं भळा दो भक्त। अरे। देखो, पछे मैं मारो नेम होवे जे के हूँ आड़े कट दुनिया ने नहीं खाऊं। अरे। तो के भाई, एड़ी बात है। अरे। रुणेसर में लाख आदमी भेळा वेला। हाँ। जणो है जको थारो एक भक्त थारो होई। अरे। पछे दूजी बात है, 11 दिन है जको नारियल बीजो चढ़े, पूजा चढ़े है। हाँ। वो भोग थारो है। थारो है। दूजो भाई थने है जको कहीं नहीं मिले। जय हो। राक्षसियो गळे हाथों पड़ियो है। हे बापजी रामदेव रे में कदे तो लाख आदमी भेळा वे है। हाँ। और कदे मने है जको भोजन मिले। अरे। और बापजी मैं तो इतो भूखो माऊ रही जे कोनी। अरे। अन्नदाता के भाई दुनिया ने पकड़ पकड़ मार मार घणी खया, अजे भळे धापो कोनी। हाँ, घणा दिन। वचन दे दियो तो ही। तो के बापजी यूं मत करो। यूं कर परा न आप है जो पोकण गोरे भाकर माथे है। हाँ। हिला हिरका परा न है जो राक्षस ने गाड दियो। परभाते निजना उठाय परा हाथा सूर सारीजे। सारीजे। इन जोरो भाग धणी ने धावे तो रामदेव जी मदद सारीजे। ए, साजीवा। ए, बड़ा। तो आप है जो दूसरी मापो काट दियो है। हाँ। आ है जो बात सिखा सिखाई दी है। हाँ। राजकुमार की जय हो। माता गुरुदेव की जय हो। अनंत सिद्धों रे शरणे आया न हर शरणों सित लीजे। लीजे। हर शरणे बाटी हरजी बोले, बेड़ी पार उतारी। उतारी। परभाते निज नाम साहेब रो हाचो सिमरण सारीजे। सारीजे। निजोरो भाग धणी ने धावे तो रामदेव जी मदद। सारीजे। पाव फाटी पगड़ो भयो, और जागी जी आजू। उठो सजना दान करो, ये रोशनी उठो सजनी दान करो। रैण को बिछड़ी साकरी, और आन मिली परभात। जय हो। जो जन बिछड़े हरि नाम से, वो दिवस मिले नहीं रात। जो जन बिछड़े हरि नाम से, ये दिवस मिले नहीं रात। सांझ पड़ंती देखने और सभी दिनों रो सलसलवा उण देश में उतरे दिवस नहीं हो। सलसलवा उण देश में और दिवस नहीं हो। जय हो। बोले राजकुमार की जय हो। गोसाई बाबे की जय हो। बेहतर गिरधारी बाई।